देख, महाराणी के ठाठ तै सुत्ती है, दिन में आधी रात हो रही है, जे ना शर्म आंदी है तो। बुढ़ली। अरे माँ, खड़ी हो ले, क्यों कुंभकर्ण की तरियां सोण लाग रही है? आगे बेटा। आगे के? तेरे तै नू कही थी, उन डांगरां ने भीतर बांध दिए, देख क्यूकर घाम में तपण लाग रहे होंगे वह। बेटा, वो तो मैं भूल गई, इब बांध आऊंगी। ना, क्यां नै बांधै है? तू तो ठाठ तै सो ले, एसी लवा दी तेरे खातर, कूलर में ना काम चलता हो तो। बेटी, काम करके ना थोड़ी हार गई थी, सोचा पहले थोड़ी देर आराम कर लूं, कड़ सूधी कर लूं, फिर डांगरां ने बांध आऊंगी। हार गई थी, कारगिल का युद्ध लड़कै आई है माँ तू, हार गई थी, अच्छी बात करे है। बेटा, घर का काम, थम तो दोनों बाहर चले गए, फिर मनोज हर भी घरां ना थे, तो मैं सोची ले थोड़ी देर आराम कर लूं और फिर डांगरां ने बांध दूंगी। वो तो के तन्नै मौके का फायदा ठा लिया कि भाई कुण सा ए भी घर नै कोनी, और तू अपणा लाम्बे पसार के सो। के बात है, बिल कुण भरेगा? तेरा बाप भरेगा ऊपर तै आके बिल? हे बेटी, इतनी तो बोलै मन्नै, पहला वो ही भरया करता बा, थारा बाप। इब मेरे बस की कोना कि मैं भी के करूं मैं? ए माँ, यो रोणा पीटणा ना करे, पहले सिर में दर्द हो रहा, बाहर तै आए हाँ गर्मी में तै, किमे चाह पाणी ने बणा के दे, दूर गया, आंदे रोण और लागी। हाँ बेटा, मैं खड़ी हो ले, किमे ल्या दे, नींबू पाणी बणा बणू के। बेरा ना पर माँ। हम तो हांडे गर्मी में मरते, अर या आड़ै मौज ले रही है। ठीक सै बेटी, तम बैठ जाओ, मैं चाह पाणी ल्याऊं बणा के थारी। लिया फिर, रोवै क्यों है? आजा, बैठ जा। बैठ लिए। इस बुढ़िया ने तो चाह पाणी बस कड़क और प्या। माड़ा हा किमे कहंदे कोनी, अर ओडड़ मोटे आंसू काढ लेगी। बेरा ना के पर है ऐसा, थारा बाबू न्यू था, थारा बाबू वो करया करदा, वो करया करदा। तो जिब बाबू का टाइम था, बाबू ने कर लिया, लेकिन या रही ना, छोड़ गया, इन्ना हो गेला ले जांदा, कट जंदी रहन इसकी। बेरा ना कद मरेगी, कद पेंडा छूटेगा निर्भाग तै इसतै। ये पेंडा छूटेगा, बीमारी का घर है। और बीमारी का घर तो है ही। इब मेरा यो हो रहा, इब मेरा सर दुखै, इब मेरे पाँ दुखै, इब मेरा गठिया बा हो गया। हमने तो वाही बात है कि जो कमावै ना सारा डॉक्टर कै देवै। मेरा तो कुआं कुआं ऐसा जी करे, दे दी उसने जहर की गोली, इसकी कट जा रहने दे। तू डट जा, हूँ गाम में आड़े बेइज्जती करवा दी। अच्छा। रहण दे काम ना तो। के बात, तन्नै मेर आवै है के? अरे मेर कोन्या आंदी, दुनिया शीशा है, सारी चीज समझाणा है, ठीक सै ना? सुण ले स्याणा, भतेरी हो ली माँ की, इब ना मेरे कहे में चल, मैं तेरी लुगाई हूँ, घर तेरा मेरे तै बसेगा ना कि माँ तै। आगी समझ में तेरे? अरे तेरे कहे में तो चालूं हूँ, मैं कुण से माँ नै तनखा ल्या के उसके हाथ पै धरूं हूँ? तनखा ल्या के, अर मैं धरण दे दूंगी, तू देख तो धर के, तन्नै दिखाऊं दिन में तारे। रोटी कोनी खाणी के? ना ना, खाणी है, और रोटी तेरे धोरै खाणी, और के पड़ोसियां कै जाऊंगा? हाँ, बस। अच्छी बोली। मजा आ गया फिल्म देख के तो, हैं? और के, मैं कहूँ नहीं थी, और है ना, इब तो हर हफ्ते चाल्या करांगे। हाँ। ठीक रही बुढ़िया। चाह बनावै। माँ। हाँ बेटा, आ गए थम भी। हम तो आ गए। हाँ। वो हलवा की कही थी, खीर की कही थी, बना राख्या कि नहीं? बेटा, हलवा खीर तो बना, मैं बना दूँ, मैं चाह बनाऊँ थी। रोटियां का टेम हो रहा सै, our new कह मन्नै बनाया ना सै। कै घंटे हो गए बेरा है? 5 घंटे में तो हम आए सां उल्टे। बेटा, आज थोड़ी आँख सी लाग गई थी, बस उसके कारण थोड़ा सा मैं कर ना पाई काम। थम चिंता ना करो, मैं ये ढकोसला ना करया कर माँ। एक बात बता बुढ़िया, तू सोण का काम तो तेरा पहला है, वो तो तू रोज करे सै और कति टेम पे। कामचोर किते की। बेटा, गलती होगी, आगे तै या गलती ना होगी। यार, तेरा रोज के ड्रामे हो रहे हैं, गलती ना हो, गलती ना हो। काल वो मेरे कपड़े थे ना, उनका प्रेस हो रही, आंधी वो पड़दे हांडे। इब हम 5 घंटे में आए, टूक ती इतना पो नहीं राख्या, के करके छोड़ेगी? बेटा, इतना गरम ना होया करे, इतना छो ना ठाया करे, छो घणा अच्छा ना होता। अरे, नू बता, कामचोरी अच्छी चीज सै? वो तू करण लाग रही है। दुनिया की बुड्ढी इतना काम करदे हैं, सबेर तै लेके सांझ तक किसी ने बेरा ना लागण देंदा। पड़ोसियां में तू म्हारा जुलूस तुड़वा दे, गांव में आके तू किलकी मार दे, और काम के करे सै? ये आंसू ढळकाणा, बाप ती याद करना, फलाणा ढमकाणा। बेटा, मैं बना दूंगी। थम बाहर तै आए हो ना, आराम कर लो। थमने मैं बेड पे घाल के हमने भूख लाग रही सै, के खावां हम? ईंट भाटे खा ल्यां के इब? इब चाय बनाऊँ हूँ, वही चाय गैल के मैं दे दूंगी, और फिर खीर हलवा भी बना दूंगी बेटा। इतना आराम की चाय पहले बनावेगी, म्हारा काम पाछे करेगी। घणा अच्छा लागे सै ना। बेटा, गैल थारी भी बना दूंगी, दो कप उनकी बनाऊं, दो और थोड़ा दूध गेर दूंगी। आड़े खड़ी रही तो किम्मे ना बने, कर ले जाए काम। ठीक सै बेटा, मैं करूँ। जुल्म कर राखे हैं, लाग जा सुडर कान। अब भांगी भांगी चाल। मन्ने बेरा सै, चढ़ी होगी, ये बराबर आले सै ना, इन गेल बात फोड़े जा सै। न्यू तो कूणी धर लेगी और न्यू नीचा हाथ, और बेरा अपनी ये चुगली करे, और क्या मैं कोन करती या पीछे ते। वो बता, की करे सै वे? उनकी चा बनावे, उनका आगा आगा हांडी जा। अरे म्हारे किम्मे काम कह दो, माथा में तोड़ी गेर लेगी। मन्ने तो पहले ही कही थी, बेरा ना के घोल के प्या राख्या है उसने। और इतनी गाल दे है भाई इसने बुड्ढी ने, बेहद। अरे फिल्म देख के आए थे, सारा मूड की सीधी सी कर दे बुड्ढी। इब के हो गया? हाथा के मेहंदी रचा ली के? बना के ल्याओगी कि नहीं? बना के ले आइए, ऊपर लत्ते पड़े होंगे, वे तार ल्यूं सूं मैं इतने। आग भी ना भड़के देती आज ते, और सारे काम नवार होने लाग रही है। भाभी, राम राम। राम राम देवर, आजा, क्यूकर आणा होया? ए भाभी, आड़े जाऊं था घेर कानी, मतलब भाभी के दर्शन कर लूं। के करण लाग रही सै? कुछ ना, रोटी टुक्के का आट करूंगी, और के करना है। टाइम कट रहा सै अपना, नुआ करती रहूंगी ते। ए भाभी, दो दो बहू आ रही सै, कित जा रही हो? रोटी टुक्का तो उनने करना चाहिए इबे। देवर, बाहर जावे हैं, बेटे ले जा हैं घुमाण फिराण, थक जा हैं, और के काम मैं के करूंगी? अपना रोटी टुक्का करे जाएंगे घर में बैठी बैठी, बुढ़ापा काटना सै। हाँ। करे कट जाओ। ठीक है, तू तो 16 साल की है, लागी रहा हर काम का। अच्छा, बहू आ रही, उनने सर पे बिठा लिए। देवर, के पूछेगा तू, छोड़ ना इन बातां ने। नू बता, तेरा काम धंधा ठीक ठाक चल रहा है? हाँ, ठीक सै भाभी, काम धंधा तो। साइकिल का काम ठीक ठाक चल रहा सतरा? हाँ, ये बढ़िया चल रहा सै। छोरे ने भी संभाल लिया काम, मैं ना आराम सा हो रहा हूँ बस। ठीक सै देवर, नू है काम चलता रहे, दो पैसा घर में आता रहे, और के चाहिए है? आए भाभी, एक बात बूझूं, बुरा ना माने तो। देवर बूझ, तेरे ते के लुक रहा सै? पूछ तू। इब या घर की कुंजी सारी बहुआं ने संभला दे, अपना आप करी जाएंगी। तू अपने बैठी रोटी खाया कर, भगवान का नाम रचा कर, सुन गी? हाँ। देवर, भगवान का नाम मैं जपूं सूं, और के यो काम करती रहूं, वो का करे ना, खाली दिमाग शैतान का घर हो सै। अपना काम करती रहूंगी तो टाइम कटता रहेगा। बता, हाथ पां चालते रहेंगे, ठाली बैठ के ना उसे दिन जुड़ जाएंगी। ठीक है भाभी, तेरी गलती कोनी, म्हारी माँ गुण इसे देगी तेरे ताई, वा खुद लागी रहे हटदी मरी इतने ताई, नोए तू लागी रहेगी। देख बताऊं, तेरे दुरानी और मैं अगले महीने हरिद्वार जावांगे, समझा ना? मैं नू कहण आया था, अपने तैयारी कर लिए और खर्चे की चिंता ना करिए तू। तेरी दुरानी नू कहती, जिठानी का सारा खर्चा मैं भर दूंगी, और कई लुगाई और जाएंगी गाम की। देख देवर, मैं तो राजी सूं जा के, पर बहू छोरे हाँ भरेंगे ना, जब जाया जागा, ऊं तो कित लिकड़ा जागा। वे बाहर चले जाते, घर का धंधा तो मन्ने पीटना पड़ेगा देवर। भाभी, इबे गोडे चल रहे ना, इतने कोई तीर्थ करे आवांगे, मरया पाछे कौन कित जा सै? सुन गी मेरी बात? मैं तो भाई ने जो है ना कहा करता, जब वे तैयार हो लिया करता, और उस टाइम तू भी तैयार हो लिया करती। देवर। ईब के बिजली पड़ गई, इब तो बालक करनी हो रही सै। देवर, जब तेरा भाई था ना, वो तो मन्ने घुमा के लिया करता, कै तीर्थ तो उसने मेरे ते करवा दिए। इब तो वो बात सै, बुढ़ापे में चाल्या जा ना, हांड्या जा ना, किते और ना, फिर गोडे हो जवाब दे दे हैं। तो भाभी, हमरे रे, के बात सै, और बूढ़ी बूढ़ी लुगाई गाम की घणी जाएंगी, बता। आड़े तो साधन करके चलांगे सीधा, उड़ै हर की पौड़ियां धोरै रोक के अपना गंगा जी में गोता मारांगे और अगले दिन वापसी आ जावांगे। ठीक सै बेटा, मैं बालकां ते पूछूं कि मैं रुपये धेले दे देंगे मेरे ती, तो हांड आऊंगी। जब रुपया क्यों चिंता कर रही है? बेटा। मैं भी तेरे बेटा ही बराबर सूं। वो तो मन्ने मान ली, पर वो बात सै ना, थोड़े बहुत तो धोरे भी चाहिए। नु इन बालकां ती भी के मैं ले आऊंगी, हैं, जाऊंगी ते। ले ठीक सै भाभी, कोई बात ना। देख, मेरा तो बताने का फर्ज था, वो आगे तेरी मर्जी। चालेगी तो म्हारा भी जी लगे रहेगा, तेरी दुरानी का भी जी लगे रहेगा। क्यों, तू भजन बढ़िया गावे सै। देवर, चली तो जा, पर एक चिंता सै। ईब के चिंता रहेगी? जो छोरे नाट गए तो फिर कित जाएंगे? देख, तेरे ते के लुक रहा सै, तन्ने बेरा सै मेरी के हालत सै आड़े। क्या बात तो सही है भाभी, मेरे तो किमे कोन लुक रहा। और वो 3 किल्ले रहे तेरे धोरे, उन्नै बेच बेच के अपणी सूखी रोटी खा, और ना जाण देंगे ना तो मैं धक्के ते ले जाऊंगा तन्नै हरिद्वार, देखूंगा कौन सा के कहेगा। देवर, धक्का के होया करे? तन्नै बेरा सै, मैं किन हालातां में जी रही हूँ। तेरा भाई होता ना, तो मन्नै क्याहें की जरूरत कोना थी। तू कहवै, पहला भी तेरे गेल्यां जा रहे हाँ। अर बालकां तै ऊपर होकर ना चाल्या जाया करे देवर। उन किल्लां नै नू बता, तन्नै तो कह दी, तेरी तो जरा सी जी बल्ली। क्यूकर बेच दूं मैं बालकां तै? काल नै आज दो टूक मिले हैं मन्नै, ये घर तै काढ देंगे, जब कड़ै जाएंगे? भाभी, किसी बात करण लाग रही सै, नू की ढाल घर तै काढ देंगे? मैं रह यार, जदे तो कहूँ तन्नै, 3 किल्ले तेरे नाम सैं वे। देवर, इतना ऊंचा ना बोलै, जै आगे नै सुण लिया तो मेरे जी नै राणी गैण मचा देंगे। अर मैं तो भूल जाऊं बात बातां में, अरे इसी याददाश्त रह रही है। खीर हलवे की कही थी, वो ना बण्या ना टाइम पे, तो मेरे तो लेणे के देणे पड़ जाएंगे। हाँ, बणा बणा खुआई जा खीर हलवे इननै। सांड पाल दिए ये खुआ खुआ के। अरे ये बहू भी इसी चंडाल आगी, नू नहीं देखे भाई सासू की क्या हालत हो रही है। सारी उम्र होगी काम करती आणी। देवर, कड़ै जाऊं, कित मरूं? मैं तो नू रोए जाऊं, अपने आप चल्या गया, मन्नै गैल क्यों ना लेके गया? मेरा जीणा के जीणा सै, पर के करूं, मर भी तो ना सकती। भाभी, नू ना करे, म्हारी आत्मा ही भरया है। अर के बस की बात थी भाई के, बेचारा साथ से इस दिन ले रहा था, बता ना, कोई नू छोड़ के जा सके किसे नै, हैं? ये तो परमात्मा के हाथ बात सै, इंसान के बस की बात है? उसके जाए पीछे तो मैं मरे बराबर सूं। मन्नै नहीं बेरा था, मेरे जामे ओड़े मेरे कहने आँख काढेंगे। नू ना करे भाभी, कोई बात नहीं, अकल देगा भगवान इननै भी, जरूर देगा, ठीक सै नै? अर देख, चालै तो मैं ले चलूंगा, तन्नै क्याहें की चिंता कोनी, अर बालकां नै मैं अपणा आप कह दूंगा। देखूंगी देवर, मैं लिकड़ के तो कित ना जा सकती। मैं तो भगवान तै आगे हाथ जोड़ूं, मन्नै तो ठा ले, बस ठा ले। ठीक सै देवर, उननै देख लिया ना, तो मेरे सिर पे चढ़ जाएंगे। तू जा। ठीक सै भाभी, ले, अर नू ना रोया कर, रो रो के आँख फुड़वा लेगी। सुणगी, चश्मे भी ना चढ़वाओगे ये, इसे सै। के करूं? मनोज के बाबू, तेरे जाए पीछे रोणा ए करमां में लिख्या गया, रोणा ए लिख्या गया। कितै सुणता हो तो मन्नै बुला ले, बुला ले मन्नै। ओहो, यो भाई, काम है। बेटा रवि। हाँ माँ, बोल। वो तेरा राजवीर चाचा आया था। के करण आया था? वो नू कहण आया था कि सारी मंडली है ना हरिद्वार जा है नहाण, गर्मी तन्नै बेरा कितनी पड़ै है, अर नू है तीर्थ यात्रा हो जाए मेरी भी, तो मैं नू सोचूं थी कि मैं रुपये मिल जाए तो 1000 रुपये दे दे बेटा, 1000 मनोज धोरै ले लूंगी। 1000 रुपये दे दे बेटा, तन्नै नू नी बेरा माँ, घर के खर्चे तो काबू ना रे, अर तू उड़ै जा है तीर्था पे, एक एक पीसे की कती मुश्किल हो रही है। बेटा, मैं तेरे उल्टे दे दूंगी, मेरी पिलसण आओगी ना, मैं जब उल्टे दे दूंगी। आए थे वे, मन्नै थारे ती ए दे दिए थे, इब मेरे धोरै चवन्नी भी ना रह रही। म्हारे ते दे दिए थे, के हम टिक्की छोले खा गए उनके घर में लाग गए होंगे वह भी। अर के वो मेरे काका नै और कोई काम कोन्या के? हांडे जा मंडलियां ठा, कदे हरिद्वार, कदे वृंदावन, कदे खाटू श्याम, उसका ही नहीं बेरा। बेटा, उसका तो कहण का फर्ज सै, नू अपणी तो जाणी पिछाणी रिश्तेदारी, शुरू दिन तै या घर में आणा जाणा सै, तो वो तो बूझ जाएगा, ले बूढ़े ठेरे जा हैं, तो सोचा के ले मेरे तै भी बूझ ले। मैं तो बस पैसा की बात करूँ थी बेटा, हालांकि खर्चा तो वो भी देण की कह था, अक मैं दे दूंगा, पर हाँ। बेटा नू थोड़ा ना जाया। तू करवा दिए बेइज्जती, अक छोरे किमे ना देंदे, उसके खर्चे पर तू जब तीर्थ करके आओगी, है कितना भगवान उतर कै आंदा बूढ़ी तेरे धोरै, टिक ले घर में। बेटा, भगवान तो दिल में होया करे, बस वो तो वो है, हरिद्वार तो बस श्रद्धा है, अपणा हांड आओगे, घूम फिर आओगे, बस नुआ था और कोई किमे कोन्या, श्रद्धा मन में होया करे। पाणी उड़ै भी इसा ए, आड़ै भी इसा ए। अर तन्नै घणी ए गर्मी लागे है ना, पाणी में बर्फ गेर कर नहा लिया कर। अर फिर कहेगी मेरा नमूनिया हो गया। तन्नै बेरा कितना सीळा पाणी है उड़ै, नहा भी लेगी? बस बेटा, इतनी कहने की जरूरत कोनी है, मन्नै तो बस पैसे मांगे थे। माँ, मन्नै तेरे तै 70 बै कह लिया, यो रोणा ना करया कर, ना करया कर, कोई मर जागा इस घर में जब टेकेगी के तू? ना बेटा ना, वो एक जा लिया इस धरती पर तो। जा लिया, जा लिया, जब हमने भेज्या है के? वो आ रही थी उसकी जा लिया, दुनिया जा है, वो भी चला गया, सबने जाणा है, बता के हो गया इसा? बेटा, आज आत्मा भरगी, आत्मा भरगी। अरे वो थारा बाप था, आज वो जिंदा हो तो मन्नै ये दिन देखणे ना पड़े, ना। फांसी आ गई तेरे, तड़के आ जा दिमाग खराब करने। ए, क्यों घर में कति राणी गाण बना दिया माँ तन्नै बस। यो राम जी भी बेरा ना के करके मानेगा, ना तो रूसर बरसता है, हैं, चार बूंद गेरै है, फिर थम जाए है। बिघन की तो गर्मी कर रखी। हाँ ए, तू बात करे है झाड़ू गेला के झाड़ू काढण लाग रही है? बेबे, दोनों काम करूँ हूँ। और तेरा के करे, कुछ भी नहीं करदी, ठाली पड़ी खावे। अच्छा, मैं ठाली पड़ी खाऊं हूँ और तू ना खाती के? मैं खाऊं ना तो उसतै घणा काम करूं हूँ। के काम करया तन्नै सबेर तै? ई झाड़ू का लाग रही सै, बेरा ना के स्वाद आ रहा है तन्नै बेबे। हैं, भीतर के चाह बना के मन्नै दे दी थारे तै सब तै, हैं, उस टुक मन्नै पाए थे दिए, और वो डांगरां का काम करना है, जाके वो करिया जा। तू करया कोई तो तेरा ताण पड़ जाएगा, तू करया ना। तन्नै बेरा है ना, डांगरां का काम मेरे हिस्सा का कोनी, वो तो तेरा है, तू कर। अच्छा, तू दूध बड़ी पी ले है गट-गट, और डांगरां का काम तेरे बस का कोनी है? अच्छा, वा जो बाल्टी भरा है, वा सारी मेरे भीतर में जा है के? तेरे भीतर में ना जा तो तेरा लोग पीवे, तू पीवे, दोनों जने पियो, और रही सही वा बुढ़िया ना छोड़ती। बुढ़िया की तो तन्नै सही कही, वा तो 70 बै चाह बना के पीवे है, और मन्नै बेरा है बेबे, वा खाती मलाई भी होगी तार के। अरे आपां क्यों लड़ां सां? मैं तो न्यू कहूँ सूं, नाश की जड़ तो वा सै, ना तो अपणी तो लड़ाई होवे कोन्या। सही कह बेबे तू, मैं भी न्यू कहूँ, या रोज ना दूध की मलाई जावे कड़े है। या बात तन्नै सही कही, वा बुढ़ली जरूर पक्का मलाई खांदी होगी वा। देख के तावली पलटी सै, बुढ़ी का तो मैं नाम लेके देखूं थी, मन्नै बेरा है तू घिटे है सबके में, और काम तेरे तै हो कोन्या। मैं? अच्छा, मैं मलाई खा जाऊं? देख के तावली पलटी, तेरा भी ना बिना तली की लोटा हो रही तू भी, कदे नूं नै लुढ़क जा, कदे नूं नै लुढ़क जा। ए, फालतू टक्कर मारण की जरूरत ना है, काम कर लिया कर आगे सी होके नै। और छोटी सूं, तन्नै दबा के रखण की जरूरत ना है, जितना मेरे हिस्सा का है ना, उसतै फालतू करूँ हूँ मैं। बेबे, जितनी छोटी उतनी ए खोटी, इतनी ए तो धरती के तळै अर इतनी ए धरती के ऊपर सै। ए, तू क्यों जळे सै तो? ताड़ सी, इतनी तो लांबी तू भी कोना। क्यों रोला करण लाग रही हो? रोला के हो गया? अच्छी खासी झाड़ू काढण थी, मैं तो कुछ बोली भी कोनी, आगी। तो घर तै बाहर लिकड़ जाऊं के? इस घर में तो मैं भी रहूं हूँ। फिर रह तो सींग क्यों भिड़ावे है? डट जा, तू भी क्यों खसिये पाड़े है, छोटी है वा। हाँ, या ए तो दिक्कत सै, मैं छोटी सूं और या ताना कसी करे है, थोड़ा इन्हें समझा ल्यो। ए बोडिया, मैं तो इसे नै लाग रहा हूँ कहण, पर थोड़ा आराम तै बोल्या कर। तू घणा मत बोल, तन्नै नहीं बेरा ना, तो ये लुगाइयां के बीच का मैटर है, तो म्हारे तक रहण दे। ना किसे बात का बेरा ना, बोलण की जरूरत नहीं है, आई बात समझ में? अरे बोलदा कोन्या, पड़ोसियां ती आवाज जाण लाग रही थारी, दूर गाल तक टटदी सुणो तम। अरे के हो गया, किसी पंचायत जोड़ी खड़े सो? अरे भाभी लीली चुन्नी ओढ़ रही, पीर पर तै ठा के ल्या रही सै या। देख। ल्याई होगी किते तै तो ठा के। सारी हाण ना बस इसनै मजाक चाहिए ना किमे कितना सीरियस मैटर चले, तन्नै नू भी बेरा है। ए मजाक ना करता, तेरे करतूत बतावे है। अच्छा। रुक जा, के हो गया भाभी? हो गया के? मैं तो बोल चपैकी राम तै अपणा झाड़ू काढण लाग थी आंगण में के, बेरा ना के मिर्च खा के आई, आंधी सर पर चढ़ गई है। बेराड़े सी सै, टिकी रह ले, क्यों भुड़के भरदी हांडे सै? अच्छा, किसकै लड़गी मैं? हाँ, लड़न लाग रही। परसों मैं पटवारी कै जाके फिर रांड के भोथणे पाड़े आई तू। आ टिक लेण दे होणी गाम में हमने। तो या तो घेर की तुआड़ में जाती कोन्या, उसने भी टोड़ा ए पाड़ लिया, तो सुणाऊं ना के उसने? सुणा लिया, के रोला है थारा? इनने तो गाम में ना। गाम जगाणा है इनने। गाम जगाणा है। अब बुढ़ली वे जो जूते को जूते नहीं, अरे ड्यूटी पे लेट होण लाग रहा मैं। थारी तो कोई सी शर्म सै नहीं, अगले की दे दिया। अच्छा, सब मन्ने ही सुणा द्यो, के कमी छोड़ राखी है मन्ने? घर का सारा धंधा फूकूं सूं, सबेरे 4 बजे उठूं हूँ मैं, अर या के करे सै? बस बड्डी सूं, बड्डी सूं, यो आवे सै इसने तो। हाँ, सबेरे सबेरे कोले खा रही जो, के भूंडी बोल, अड़ोसी पड़ोसी सुण लाग रे, शर्म आ ल्यो किमे होणी हो। कित शर्म थी इसकै? शर्म तो इन्ने बेच खाई। डट जा तू। मैं न्यू कहूँ सूं, घणा मेरे गैल पड़न की जरूरत ना, मैं तो म्हारे घर ने जाके बैठ जाऊंगी। हाँ, घर ने तेरा खुद खानदान ओड़ा पड़्या रहा, पखाना में तन्ने सुवाऊंगे डबल बेड पे। वो आप ढकणी में चून घल्या रहे, वो रखेंगे इसने। अच्छा, ओड़ै भी ना टिकते। तू तो कोठे आळा की है ना, जा तू चली जा तो, मैं संगवा लूंगी उरे का तो। ए, मैं तो हूँ ही हूँ, तेरा किसा दर्द हो रहा कोठी का? हाँ, कोठी री इनके। बाप दादे मर गए, गिलास के लग घंटे चीर चीर की। 1 रुपया शैम्पू कोनी इनकी दादी की माँ के, ढेरे चाल रहा सिर में, मुरतानी में सिर मार मार मर गई वे। इनका पाँव की हेली। म्हारा तो लिए है, घणा मत बोला देवर, कदे तन्ने तेरी घणी जबान टूट रही हो ना। आया लुगाई का गुलाम है, इसकी भाषा बोलण लग गया। और रही बात है हेली की, तो म्हारा तो हेली ए है, सदा दिन एक जिसे कोन रहंदे। आज तो देहड़िया ते अड़ रहा है, भगवान के दिए दिन सै, सुथरी मौज सै। और बोल ले, किमे खड़्या रहेगा के बुत बण्या? अरे बोलण लाग रहा रे डटे हुई की। अरे ओ भाई, किसे की नू झूठी साची नी कहा करते। तन्ने जाके देख्या है इनकै, लाग रहा फालतू की बकवाद मारने। क्यों घणा थूक बिलो रहा है? काम की बात सवा कर लो। और ये रोज रोज का भाई आड़े नारद नाचा घर में, अच्छी बात कोन्या। नू कर, भांडे टेक ले आपके न्यारे, हमारे न्यारे टेक ले। हाँ। अरे टेक ले फिर, के देगा भूल रहा है? हो जा। किसकी बात देखा है? करे, लाग रही, साइड दे ही। ऊंची ना बोले भाभी। ना, दो भाई एक बात बीच में ना बोला कर फालतू। तू लाग रहा जब का बोलण, तेरी जबान तर तर चलना की नहीं, तेरी इसकी लुगाईड़ी की चल है। ए, टिक जा तू। कोन्या बोलता, जे तू बोलता हो ना तो मन्ने क्या ना जरूरत पड़े। अरे बोलण तो लाग रहा तू थोड़ी सी। अरे थारा थाम पाछे रागड़ कर लियो भाई, नू कर दे, चार डोबरे घेर लियो उसनो राम जाके। चार डोबरे घेर ले तो नू करे, बूढ़ी ने बता कौन रखेगा? कौन रखेगा? या बुढ़ी आगी, बूझ लियो कित रह गया। बेटा, तुम क्यों रोला कर रहे हो? रोले की जड़ तू है माँ, हूँ तो तू ना हो तो के रोला माचे इस घर में? जे थोड़ा घणा काम डिगा ले ना बुढ़ली, तो कित्ते नहीं यो राणी गहना होवे। मैं तो कितना ही कर लूं, थारा तो सबर कोना आंता। माँ, ये टेंचुए ना भावे, हमने कोनी देख लिया, हमने बोल बतला लिए, हम होवांगे न्यारे। बेटा, थम न्यारे हो गए, और मेरी रोटी फिर? बता भाई, तू बता। रोटियां का एहसास है, काम तो करना पड़ेगा, बिना काम करे तो काम चालण का नहीं। म्हारे काम करेगी, हम रोटी दे देंगे सबेर की, सांझ नै इनका फूक दिए, ये टूक दे देंगे। अरे माँ, तू भी दोनों बालकां में रही जाएगी, तेरा भी नू कोनी होगा भाई, मैं न्यारी होगी। अरे रही बात पिलसण की, 1500 इनती दे दिए, 1500 म्हारती दे दिए। हाँ, रुपये गिणवाओगी या तो पहले। और डट जा तू। खावे कोनी की, घर में के कोन लागदा? आ ठीक सै, ले लिया 1500, डोबरा लेके उड़े भीख मांगण ला, जब जिद भरा धणी भी रहा थारा। ओ भाई, फालतू ना बोल रहा है। फालतू बोल रहा है। सांझ वाला काम करवा लियो तम, तड़की म्हारा काम हो जाए भाई, मन्ने भी बाहर जाना हो। क्यों? तड़के ज्यादा काम हो, वो हम करावांगे। सांझ का हम इस बार कुत्ता का बग्गू टुआवांगे। ना, कोई ना, हम तो तड़के तड़के म्हारा करेगी भरमा, और सांझ नै इनका कर लिए। हाँ, सांझ नै इनका चली जाइए। तो माँ नू कर, सबेर का इनका, दोपहर का म्हारा कर दिए। हाँ। बेटा, सांझ का कौन करेगा? मैं तो हूँ, थम वो क्या करे ना, बंधी बुआरी बढ़िया रहा करे, थम कट्ठे रह लो, दोनों ना मैं घर आए बैठे ना बेड पे टूक दे दूंगी, पर थम न्यारे मत हो। हाँ, दे दिए टूक, इबती तो खूब दे दिए तने। जे तू ये काम कर दी हो, तो यो जो चल रहा ना रामायण, कोने चल रहा या, तने तो घर में महाभारत छेड़ दी कती। ए, तू ही काम का लगाई राखे, म्हारा तो कर दी कोने या। अच्छा, देख, या भी बोल रहा है। बेटा, हाथ जुड़वा लो। ओहो। कहो तो थारे पाँव पकड़ लूंगी। आहा। हाँ। गाम में तमाशा मतना देखा। ए माँ, तन्ने तो मैं भर्ती कराऊंगा सीरियल वाले में, देख के सुथरा ड्रामा करे सै, ओए। कती आगे धरे तो ऊपरे धरे रहे इस बुड्ढी का कती। ओ भाई। हाँ। बुड्ढे नू कर, पिलसण भी थाम ले लियो और थामे राख लो, बा हमने कोन जरूरत। ना भाई, नू कर ले, कोई दिक्कत कोन्या, अपना दोनों टाइम काम कर देगी और रोटी खाए जाएगी अपना। पर म्हारे यो खंगार की बरोली ना भरवाओ भाई, खामखा यार। तो म्हारे कौन सा चमन पारस झाड़ेगी, म्हारे तो खंगार घेरेगी। मजाक करण लाग रहा, मैंने कुछ सुनया रहा, उनकी बात और ही सै, कह दे बुड्ढी ने। हो गया, ठीक है। बेबे, ये दोनों भाई तो बेरा ना के कर रहे हैं। तो ये मने कौन से धोरै रहना, तड़के किस धोरै, सांझ ने किस धोरै। बुढ़िया, बात सुन ले बुढ़िया, जिस करेगी ना काम करना पड़ेगा, झाड़ू, पोछा, बुहारी, डंगर का, ढोर का सारा करना पड़ेगा। कदे आड़े ठल्ली बैठी खावे ना, कित्ते तक कोनी आवे, आई समझ में? हाँ, फिर काम तो करेगी और काम बिना सरा करेगी। और जिसा मानू है, थोड़ा सरकांदी रही है और रोटी इतने टाइम पे मिलती रहेंगी। काम तो मैं इब्बी भी करूँ हूँ, थम दोनों ने रोटी बना बना के देन लाग रही, कितवाड़ में जान लाग रही, गोबर पाथन लाग रही, सारे तो काम करूँ हूँ, और के कमी रहगी? घणी रामायण करण की जरूरत कोन्या, अड़ोसी पड़ोसी आओगे, आड़े तमाशा देखेंगे। इब तू नू कर, अपने वो जो दो चार जोड़ी कपड़े सैं उन्हें घाल, और इसका नहीं चली जा, इसका काम कुम करके सांझ नै आ जाइए और करवा लिए बुड्ढे पे काम, मैं जा सूं। ठीक सै, हो गया। चल, हो गया। आ जा, चाल तू भी भीतर नै। नू कहे, तमाशा मत दिखा। अरे तमाशा तो थमने बना दिया। कितने प्यार ते यो घर सजाया था मन्ने। भाभी। आज खेड़ा खेड़ा हांडे। के बात होगी? क्यों रोण लाग रही है? हैं? देवर, के बताऊं मैं? तो किमे बात भी होई होगी भाभी? बात ना, मेरा ने के बना दिया। यो मेरा मंदिर जिसा घर था, खंडर बना दिया इनने। बंटवारा कर दिया, बंटवारा। एक नू कहे, तड़के म्हारा काम कर दिए जब रोटी मिलेगी, दूसरा नू कहे, सांझ का म्हारा कर दिए जब ठीकड़े मिलेंगे। भाभी। बता, या जिंदगी रहेगी मेरी, या जिंदगी रहेगी। भाभी, रोवै ना। देख, मन्ने तो तेरे को पहले कही थी, तेरी औलाद कोनी काम की। देख, पर कड़े जाऊं छोड़ के औलादां ने, वो तो चला गया छोड़ के। इसी औलाद ने चूल्हा में दे दे, जो ना माने और जो ना इज्जत करे। तू नू कर, आजा मेरे घर कान चाल, जिसी सुक्की सुक्की खाऊंगा, मैं खुआ दूंगा तन्ने। ना देवर, वो मन्ने इस घर में छोड़ के गया था। मेरी अर्थी इस घर ते लिकड़ेगी, चाहे वा क्यूकर, चाहे रो के कट जा, चाहे हंस के कट जा दिन। भाभी, तेरी गलती कोनी, या मोह ममता चीज इसी है। हम तो फिर भी इंसान सां, जानवर सैं ना, वो भी औलाद बिना कोनी डट सकते। उनकी के कमाई खावै, लेकिन करया के जा। या मोह ममता भगवान ने इसी लगा दी, और तू नू कर, रो ना, कोई बात नहीं, भगवान ने है ना, जिस ढाल रखना है, उस ढाल रखेगा। देवर, तू नू कह मोह ममता छोड़ दे, क्यूकर छोड़ दूं? 9 महीने मैंने पेट में राख रखे। तो उनने तो कोनी दिखदी या बात है। हमने मन्ने लहू की कमाई तै पाल दिए, पोस दिए, इतने बड़े कर दिए। अरे बुढ़ापे में बालकां ते, औलादां ते माँ बाप खोणा पड़ते हैं, उनका खान पान कोना होता। भाभी, तेरा दूध लदा दिया उनने, मैं मानू हूँ। और रोण ते किमे फायदा कोनी, देख, सारा गाम ने बेरा, जिसा तेरे गेल व्यवहार करण लाग रहे सैं। और रोण की जरूरत कोनी, मैं तो देखूँ, चाल मेरी कोठड़ी में उड़ै, तेरी दुरानी है, अपना मिल बांट के रहियो। ना देवर, जो हो लिया ना, उसने आगे चालण दे। जब इनने ना दिखती, मैं के देखूं? गाम राम के कहेगा? अक दो औलाद थी, सुथरी औलाद राम ने दे रखी थी। अरे दिन मारती के दिखा दिए, इन्हें के दिन दिखा दिए देवर, के दिन दिखा दिए। के करूं, के बताऊं, समझ में। हे भगवान, के दिन दिखा दिए तन्ने बेटी। कदे सपने में भी नहीं सोचा था मन्ने नू जीना पड़ेगा। आजा तू, आजा, देख मेरी क्या हालत हो रही है तेरे बिना। मनोज के बाबू, आज यो दिन देखना पड़ गया। तेरी एक निशानी मेरे धोरै है और उस पे भी लड़ लड़ मरे हैं ये। कित जाऊं, क्यां में टक्कर मार के मरूं मैं? किते सुनता हो तो मन्ने बुला ले, बुला ले मन्ने, बुला ले। चैन, चैन। बेरा ना काम करया भी होगा अपनी बुढ़ंगड़ ने। ले, देख ले, महारानी सुत्ती पड़ी है। कूलर लाया था इस खातर तो एक है। ओहो, रोटी भी बनाण कर दी इसने तो। देखिए, और खाण खातर दी, पाछे बहाने देखिए। इतना महंगा भाके प्याज आवे, मिर्च, इतनी बढ़िया रोटी। खड़ी हो ले बूढ़ी, सूती रहेगी के? सुणती कोन्या के? देख। माँ। के हो गया? के देखा है? किमे बोले भी का, के हो गया? अरे बूढ़ी तो मर गई। हैं? है के देख। बूढ़ी मर गई? ठंडी हो गई, नस भी ना चल दी तो। न्यू क्यूकर मर गई या? बताऊं, अच्छी बिच्छी थी। रवि ने आवाज मार। रवि, भाभी। भगवान, चाले पाट गए तो कसूते। बढ़िया चाले पाट गए। मैं न्यू कहूँ सूं, ये ढूंढ का धंधा कौन फूकेगा? बुड्ढी तो मरगी। तेरा धंधा एक बढ़ रही है। पिलसण आया करती, वा भी मर जाएगी। ए, बड़े जुल्म होए भाई। अरे कड़े रह गया रे? के हो गया? के रोला हो लिया यार? के हो गया? के हो रहा है इसके? मर गया। हैं? हैं? मरगी? देख क्यूकर सूं सप हो गए। कोनी बेरा के? मरगी बुढ़िया, फूक लिकड़गी इसकी। न्यू क्यूकर? मरण खातर यमलोक तै ब्रह्मा विष्णु आवैंगे इस खातर। ऊपर सूते थे हम तो, अच्छी रोटी राटी दे राखी थी, आज पड़ी पाई इस गद्दा पे। बता। अच्छा RO का पानी दे राख्या था मन्नै तो, महंगा भागे प्याज और मिर्च ले राखे थे, आशीर्वाद चून की रोटी पुआ राखी थी, इतना खर्चा कर राख्या था। और मैं तन्नै कहूँ, ये रोटी भी खराब गई, इन्हें खाई भी कोन्या। तो तेरा रोटी आई पड़ रही है, मेरा नू 13.5 दिन खरड़ बिछेगा, लोग आवैंगे, फिर होक्का पाणा पड़ेगा। हाँ, हुक्का तो प्याणा पड़ेगा, और मन्नै चा फूकणी पड़ेगी उन खातर। कोई ना, आधा खर्चा ये तो देंगे, एक एक लाख ना थे कि मैं। डटे, कदे हाँ भर ले। क्यां का खर्चा? म्हारे धोरै तो ठीक ठाक आई थी, थारे धोरै मरी है, भुगतो था मैं, हमने के लेणा देणा इस बात तै? खर्चा हम क्यों देंगे भाई? म्हारे तो ठीक ठाक है, आधा काम करके आई थी, और वो भी छोड़ के भाज गई, बोले उनका करणा है। इब के बेरा तमने के गड़बड़ करी और के ना करी है। हाँ, क्यां का कोन द्यो खर्चा? अरे हमने के करे सै, इसकी घेटी में उठा दिया सै। उम्र पर टेम पे दुनिया मरे सै, या मरगी। अरे यो तो भाई व्यवहारिक बात हो सै, खर्चा देणा पड़ेगा ना, गाम राम पंचायत कट्ठी करूंगा जिब देगा। तो जुणसी जाणै ना वा कर लिए देवर, हम ना देवां खर्चा 1 लाख तक। थारा हलक में हाथ दे के खर्चा काढ के ल्याऊं, न्यू ही मान रहे हो मन्नै। ना, अरे तू ओ, मैं मान रहा है। तू फालतू ना बोले। हाँ तो फिर बात सुनो, खर्चा हम देवांगे तो बुड्ढी की टूम ठेकरी भी सारी हम रखांगे। क्यों लेओगे टूम ठेकरी तो हम सारी? के मांगो भाई टूम ठेकरी के? तो बड्डी ए तो स्यान करे सै। ए। क्यां का घणा पंचायती बन रहा है कि मारे वहां साला खांच के रैपटा है के? देख, देख, ये बोलण की अकल देख ले इसकी। तेरा बड्डा भाई है। देख लिया बड्डा भाई की, जरा शर्म राखी सै। मन्नै यो राम समान मान्या, पर यो रावण लिकड़्या, मैं के करूं, मेरी गलती सै कोई इसमें? अरे तू बड़ रहा लक्ष्मण घर में, तन्नै कौन ओट ले? देख, कितना बोल सै। लक्ष्मण नहीं, विभीषण है। हैं? ए, चंबो चाली, डट जा, तन्नै दिखता कोनी घर में लाश पड़ी है, क्यूकर दगा लड़ लाग रही है। घर छोड़, इन्नै मरण दे, ये चैन चून रे काढ इसके। हाँ। सुन, सुन, सुन। सुन ओए, हाथ ना ला दियो। अरे सुन भागवान। ए, तू जा ना, आई बड़ी। डट जा। बे नू नहीं, या बात नहीं। ए, तू परे ना हो ले, ना हाथ में तोड़ दूंगी मैं। तू डट ले, ले परे ना। सुन मेरी बात। तू डट जा। तू पजेब ले लिए और चैन लेऊंगी मैं। मैं तन्नै पजेब भी ना लेण दूं और चैन का भी हाथ लगा के दिखा तू। और हाथ ना लेण देवे, तू है रहेगी। ये तू छोड़ दे। ले, तू दे ना, छोड़ ना। छोड़ दे मेरा हाथ ना, ना घेटी में गुट्ठा देकर दोनों ने कट्ठी फूक आवांगे। तेरा ना फूक आवांगे। अरे डट जा, डट जा, क्यों? क्यों चबर चबर बोलण लाग रहे सो तुम इतने? अरे क्यां तै रोला मचा रख्या है, हैं? बाहर तै आवाज जाण लाग रही थारी। अब तेरी माँ के क्या हो गया? रोड पे जाण लाग रही, डॉक्टर के दिखाया उन्हें? दिखा ली। डॉक्टर के बताओगा ताऊ? के बात बेटा, के बात होगी? ओ लिया तो पूरी, कोन्या इसमें क्या मैं भी। या माखी भिड़कण लाग रही, दिखता कोन तन्नै? मर गई या। मर गई भाभी। फिर इसमें रोण की के बात है? उम्र हो रही थी, मर गई। उम्र होई में सब जा हैं, इतनी 16 साल की ना मर रही है, जितनी तू आड़ै रोण लाग रहा है। हद कर रहा है तू भी तो जमा कती। अरे रवि, कती निर्दय हो गए ताम। अरे माँ सै थारी या, जन्म दिया इन्नै पेट पाड़ के थारे ताईं। तो अब माँ सै तो आठ पिप्प्या का काज करूंगा, देसी घी लाऊंगा। हाँ। अरे देसी घी का तू लोगां नै लाडू खुआओगा, हैं? इस ताईं तो तन्नै सूखे रोट दिए सदा हमने, हैं? हाँ, सूखे रोट ये देख, महंगा भागे प्याज खाण खुआया कर। हमने भी सलाद नहीं खाया, मेरी माँ ने सलाद खुआया करते। बात तो बेरा है ना। लुटाई जाओ बेटा, कोई कोन बुझे। सारा गाम नै बेरा, जिसी इसके लिए राखी थी हमने। अरे ये तो सुखी पाई है बेचारी भगवान की दया से। ओ ताऊ, परमात्मा। ओ ताऊ, मेरी बात सुन। म्हारी माँ मर रही है अर तू आड़ै म्हारे स्वाद लेण आ रहा है। मैं स्वाद लेण आ रहा हूँ? और के करण आ रहा है? और रोला किस बात में बता रहे हो फिर? इसने भोंकण दे, अपना काम करना तू। पाछे बाहर हो। जो कही थी ना। म्हारी टूम सारी है, कोई साथ नहीं ला देगा। चोटी पाड़ के हाथ में दे दूंगी, छोड़ दे। ए बोड़िया। तो तेरे हाथ ने, तू चैन का हाथ ना लाओ, चैन म्हारी सै। ताऊ, देख ले इसने, डांट ले, घणी अधर हो रही है या। डांट ले इसने, घणी होगी। ये तो ये अकेली थोड़ी ले जाएगी बेचारी, थारे धोरे रहनी इनकी, और तो वाए तो काढां ताऊ, इब माटी संगवावांगे तो टूम तो काढांगे। तो बेटा और ये तो मरगी, इब टूमां का के, टूम तो रुक जा, यो बड़ा आदमी, बोल लेने दे ये तो इसने। नुहाई धुआई करवावांगे जब तो टूम लिकड़ेंगे, नुए बाड़ना है इसी खाल ने बेचारी ने, बुड़के मार लो इसके, खा लो इसने। होंदी रहेगी नुहाई धुआई, अपना काबू सच्चा कर, ठीक हो है, पाछा किसने देखा है? अरे इब नू है ताऊ, लिकड़गी तो लिकड़गी ना, पाछे ये सारी अब कब्जा मार लेंगे, सांप की तरिया कुंडली मार के बैठ जाएंगे ये। अरे क्यों बेईमान आ रहा तेरे मन में दोनों भाइयां के? के हो गया, के जुल्म हो गया कैसा? हैं? एक भाई थोड़ी कम ले लेगा, एक ज्यादा ले लेगा ना, इसके ऊपर ला दियो। क्यों ले लेगा कम ज्यादा? तू बड्डा स्याणा सै, सोच के फैसला करया करें, तू करे बालकां आली बात है। ताऊ, तने राह की बात कहनी चाहिए। बड्डा छोरा यो सै अर बड्डी बहू मैं सूं, तो म्हारा घणा हक सै ना टूमां पे तो। ए बेटा, इसे दाह संस्कार वाली तैयारी करवाऊं मैं, कोई आदमी ने बुला के ले आऊं। ओ ताऊ, दाह संस्कार होगा पाछे, पहला होगा फैसला, टूम किसकी। जिस टाइम तक मन्ने टूम नहीं मिलेंगी, मेरी माँ की अर्थी चौखट तै बाहर नहीं निकलेगी। पहली बार इसे बेटे देखे मैंने, जो अपनी माँ का दाह संस्कार ना करके, कीड़े खा जाते उसकी देही ने, और संस्कार नहीं होने दो। जुल्म सै भाई, घोर कलजुग हो गया, इसते बड़ा कलजुग आओ कोनी। जो माँ के बेटे अपनी माँ का टूमां पर रोला मचावे। मेरी बात सुन, घणा शिक्षा मंत्री ना बने, हमने जो करना है हम करांगे, अर टूम नुए ना छोड़ी जाया करदी। ए भगवान। छोड़ दे, मैं न्यू कहूं सूं छोड़ दे। ए, तू भी छोड़ दे ना। ठीक सै, या ना मानती ना, न्यू कह दे पजेब ले लेगी, और गुट्ठी चैन तो मैं ही लूंगी। गुट्ठी चैन तो मैं ले लूंगी। पजेब का ना लखा जाइयो, पजेब म्हारी है, और ये भी। क्यों चांदी में माथा मारा है, चैन। हाँ भाई, बात सुनो, थामने नहीं दूं मैं एक चवन्नी भी। बात खत्म। कंधा देना अच्छी थी दे दिए, ना देना तो लिकड़ घर तै। बूढ़ी मेरी, मेरे घर ना मरी, टूम मेरी, जांदे रवाड़ा के। बनाऊं तने डीसी, कदे फालतू बोलदा हो, एक बांगड़ में पसेरा पसेरा हांडेगा। अरे, बड़ा भाई की इब ती मैं शर्म राख रहा सूं, ना तो छह की छह गोली भीतर तार दूंगा। कुणबा घाणी मत करवावे, चुपचाप घर तै बाहर हो जाओ। आड़े चाहे खून की नदी बह जाओ, पर बुड्ढी का दाह संस्कार जबे होगा, जब ये टूम हम लेके जाएंगे। अरे तू मानना कोनी। अरे तन्ने मैं बताण लाग रहा, तन्ने क्या करना है? तन्ने डट जाओ। अरे किम्मे तो सोच ल्यो। अरे डट जा तू, आज इसने देख के छोड़। भाई, दोनों भाई बैठे और ये बढ़िया बैठी हैं, मेरी बात समझ ल्यो। अरे सवेरे मरी थी, सांझ होगी, कोई संस्कार दोगे इसने? दन छिपे पाछे तो हिंदू धर्म में भी संस्कार नहीं दिया करे। काका, बात सुन, हम लाश का सिल्ली लगा दें बर्फ के लेके, पर फैसला इब्बे होगा। जब तक फैसला नहीं होगा ना, तब तक या लाश कित्ते नहीं जा सकदी। चाहे आड़े एक हफ्ता लाग जाओ, लाश जद उठेगी, जद ये टूम बट लेंगी। भाई, मैं गाम राम ने इकट्ठा करके ले आऊं, पुलिस में रिपोर्ट दे के आऊं थारी। सुन गया मेरी बात? ओ ताऊ, तू तेरा जो जी मा वा कर ले। कह दी ना एक बार कि लाश कोनी फूका तो कोनी फूका, पहले टूमां का बंटवारा होवेगा। माँ म्हारी, तू क्यों पंचायती बन रहा है? पुलिस ने बुला ले, तू आड़े पलटन बुला ले, फौज बुला ले, फैसला हम करांगे पहला। बेरा ना इसका क्या दिक्कत हो रही है? तू करे, घणा पंचायती मत बने। म्हारी माँ मर रही है, हम आप फूक देंगे, चाहे म्हारी ना हम ना फूकां। तू चल अपना आड़े। चल, नहीं कर अपना काम। धक्के आड़े। तेरा अच्छा काम कोनी है यो। तू चला जा। राजवीर जी कौन है? मैं हूँ जी, बताओ जी। तू कौन भाई? मैं कोर्ट की तरफ से आया हूँ, सन्नी वकील। अच्छा, अच्छा, आ गए क्या आप? हाँ जी। बहुत लेट आए आप तो। बस वो कागज निकलवाने राव बुड्ढा, कौन वकील म्हारे घर ना आड़े, क्यों मुकदमा तू ले जाए ना? एक मिनट, आवाज नीचे। कौन हो आप? मैं, म्हारा घर से, मेरी माँ गुजर रही है, डेड बॉडी पड़ी। रुक जा बेटा, सुन गया मेरी बात? किम्मे बताओ जी वकील साहब, आप बताओ सारी बात। ये है ना राजू? मेरी तो कोनी माने। ये है ना उनका लड़का? हाँ, अरे क्यों बैठा, दो बहू है ये। के बात भाई? अरे किसे कागज, तू पटवारी जमीन पैमाइश करेगा हमारी? ये कागज वो है जो इन माता जी ने लिखवाए थे। के लिखवाया इन कागजां में? आज से साल भर पहले लिखवाया था वसीयतनामा। इनकी जो जमीन, जायदाद, टूम, जितने भी आइटम हैं, गाड़ी, वो सब अनाथालय के नाम कर दी जाए। हैं? सुणो मेरी बेटा, ये कान खोल के सुण लो। मन्ने बेरा था अर मन्ने वकील साहब धोरै फोन करा था, वहाँ पुलिस ने लियाओ अर आप आ जाओ। इब थारा किन्ने भी कोनी, तेरी माँ मेरे ताई सब किमे बता गई थी। न्यू बोली मेरी औलाद तो सै कोनी, मन्ने बेरा है कि छल्ली पर लड़ेंगी ये, हैं? इसलिए जो है ना सब किमे, यो घर अर थारे खेत अर सारे घेर ग्यार सब जो है ना अनाथालय में, आश्रम में देगी वा। अरे ताऊ, ये किसी बावले वाली बात करे है, फिर हम कड़े रहवांगे? तम जाओ बाड़ में, सुण गया मेरी बात? न्यू क्यूकर जावां बाड़ में, हम तो आड़े रहवांगे, म्हारा घर रह्या। पुलिस ने बुलावांगे, वो ठा ले जाएं जब ठीक रहोगे। काका, किमे राह घाट घाल दे, यो काम तो ना करवाओ म्हारे साथ। थारा राह घाट यो है, चुपचाप चले जाओ, आपे दन संस्कार कर दें थारी माँ का हम। अर वकील साहब, बोल ले तो। नहीं माने ने, बेशक सोचो थाने तो फोन कर दो आप तो नंबर सै। बोल ने। ना ताऊ। ताऊ, कोई ना, बालक सै, हो जाया करे गलती, किमे करो कि जाएंगे इब हम लिकड़ के। ताऊ। कागज लिखे हुए हैं, कानून ये लिखे हुए हैं पहले, वसीयतनामा। पढ़ रहा सै ने? पढ़ ले। तेरी माँ की वसीयत लिखोड़ी है अनाथालय के नाम। सर, किमे पढ़ लिख रहा होगा, ये कोर्ट की वसीयत देख ले, तेरी माँ की लिखोड़ी। देख ली काका, ना ही किमे देखण का टेम, ना सुणन का टेम। तम मेरी माँ ने जो करया, बहुत बढ़िया करया। हम औलाद के नाम पे एक कलंक बन गए। माँ ने मेरा बाप मरे पाछे किन दुख दर्दां तै पाले थे। अर हम लालच म्ह आंधे हो के वो खूंखार भेड़िए बन गए, जिसने अपनी माँ ती नोच खाया। रे हमने म्हारी माँ मार दी। चाल भागवान, मैं भी जिंदगी में जीना नहीं चाहता। कदे कुआं जोहड़ हो तो बस मैं मरूंगा। कुछ नहीं बच रहा है, कुछ नहीं बच रहा। अरे डूब के मर जाओ, थारे ही समझ में आई सै। अरे इसी मौत पे तो भगवान के भी आंसू आ गए, वो भी रो पड़या। अर इबी भी सुख पा लोगे, इन्हें टेम पे दाह संस्कार दे दो सूरज छिपण तै पहले। इबी भी इसकी आत्मा जो है ना, तो हमने दुआएं देगी।